साले गड़बड़ तुम कर दी। ये मार खा रहा है, मार, मार खा रहा है। अरे, ओए! कैसे पागल है यार वो यार? तोर आँखी दिखथे त नहीं दिखे, यहाँ कार्यक्रम चलत हे। अरे मेरे भाई, नाचा होत हे, नाचा। कैसे पागल है यार ये? अरे यार, यहाँ नाचा होत हे, नाचा। हाँ, गांव वाले भाइयों से निवेदन है, भैया मन बैठ के देखत, जान बैठ के देखत। कृपया करके भेड़ी वाले बाहर निकाल दो, नहीं तो फिर कार्यक्रम बंद करेंगे। ये दिमाग खराब मत कर, इतना विचार खराब कर, चलो ना। काम किटी किटी कथे। अरे छोड़ो यार, चलो बंद करो। क्या है? क्या हो रहा है? अरे, यहाँ नाचा हो रहा है, नाचा। नाचा कैसा हो रहा हो? नाचा कैसा होता है? ये पागल वागल तो नहीं है साले जी? नाचा हो रहा है कथो, कैसे होता है कथो? नाचा कैसा हो रहा हो? अरे, जोक्कड़ परी वाले नाचा। कहाँ मरी बे? अबे, जोक्कड़ परी वाले नाचा कथो गा। अरे, वो कहाँ मरी है? अरे, परी मन नहीं है, चल दी। तुम लोग क्या करी इधर? अरे, हम लोग बाजा बजा रहे हैं। बाजा बजा रहे हो? हाओ। कहाँ से आए हो बे? कहाँ से आए हैं? कहाँ से आए हो? घर से आए हैं। तुमने बोला भोड़ू से आए हो करके। अरे, तुम्हारा देश कौन सा देश है? महाराष्ट्र है, महाराष्ट्र। महाराष्ट्र से आए हो? हाओ। यहाँ क्या कर रहे हो? अरे, यहाँ नाचा कर रहे हैं। नाचा कर रहे हो? हाँ। अरे, तुम्हारे राज्य, क्या महाराष्ट्र का गाना आता है क्या? अच्छा, मराठी वाला? मराठी वाला। हाँ, जमथे ना। जमता है क्या? हाओ। जरा हमको सुनाओ तो। हाँ, ले। ओ मालक, मालक, वो भसड़ंग ले गिर गया। बंद करो बे। एक नंबर बाबू, एक नंबर। वो भैया। हाँ, हाँ, हाँ। वो हमारा राजस्थान का गाना आता है क्या? अब वो राजस्थान वाले? हाँ, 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 राजस्थान का। अरे वो तो नहीं जमे हमारे से। नहीं जमता? हाँ, हाँ, हाँ। अरे, सब छत्तीसगढ़ में तो चल रहा है रे। कहाँ चल रहा है पागल? अरे वो उनके कांटे में चल रहा है। हमर छत्तीसगढ़ में राजस्थान के गाना च नहीं चले। अबे वो भोरनाटी वाला। कैसन भोरनाटी? ये नहीं जमता है क्या? हाँ, ऐसन वाले नहीं जमे। हो, हो, वो भाई साहब, हो। वो हमारे राजस्थान का गाना नहीं आता बोलता है। ओ, बजाना रे अंकल, तेरे को खरा खवाता रे। हो, हो, हो। बोला अंकल कथस बे। अरे, चाचा बोलूंगा क्या रे? हाँ? ओ भैया। हाँ, हाँ। वो कांकेर बस्तर इधर का आता है क्या? अच्छा, गोंडी वाला। गोंडी वाला, गोंडी वाला। हाँ, हम लोग उधर कांकेर इधर गए ना, हाँ, हाँ, ऊंट मेंढी को चराने, तो एक छोटी सी बुढ़िया एक नंबर गाना गाई साली। अच्छा। हाँ, हाँ, तुम लोगों को नहीं आता क्या? अच्छा, गोंडी वाला। हाँ, हाँ। गोंडी वाले जमथे ना। जमता है ना? हाँ। गा भी लेते हैं क्या? नहीं, नहीं, नहीं। हाँ, गाना हमको जमता है ना। हाँ, हाँ, गाना ते गाबे, हमन बजाबो ना। हाँ, हाँ, ये सब क्या है बे? कते मन है? ये सब पकड़े हो? तोर आँखी नहीं दिखे, अंधरा, बाजा मन माड़े हे ते। बाजा है? तो काय मन बाजा ही नहीं था। तो कैसा बाजा है रे? हाँ? कैसा बाजा है? अरे ढोलक है, ड्रम है, हाँ, हाँ, हाँ। तबला है, हाँ, हाँ। हारमोनियम है, आर्गन है, बेंजो है। दिया मारो बे। वो चाकर वाला नहीं है रे, चाकर वाला। चाकर वाले? का चाकर वाले? अरे वो चाकर वाला रे। अरे वो आंखों पे, आंखों पे। अरे ये अंधरा वाले, ये टोपेट कथे, नहीं है वाले। वो नहीं है क्या? हाँ, हाँ। ये क्या है? ये तबला है ना? इससे बनता है क्या? बजता है? हाँ, बाजथे ना। तुम बजता है क्या? हाओ। हाँ, हाँ, हम गाता बेटा, हाँ। हाँ, हाँ, ले सुना ना। ओ भाई चल। हो। कैसा गाया रे बुढ़िया? ओ, छोटी सी बुढ़िया। हाँ। एक नंबर गाई हो। ओए। काथा गाया रे? ओ चिरिरी चिरिरी गाया। चिरिरी चिरिरी बोलता है। वो रे रे ला, रे रे ला बोला रे। हाँ। ओ भैया, बजा ना भैया। हाँ, हाँ, ले चालू करना। रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे ला, रे ला। ये डहर ले पेला, ये डहर ले ढकेला, रे रे ला। रे रे ला, रे रे ला, रे रे ला, रे रे ला। आई वो। आहा का तोर आंय बांय। आई वो, आई वो कथस। क्या हो रहा है? नी जमत हे। जम रहा है क्या? अरे यार, तो गाया रे बुढ़िया रे। हाँ, ये कौन गाई बुढ़िया? हाँ, हाँ। वो भी एक नंबर है। वो हो, नाड़े, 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 नाड़े। आ, नाड़े, नाड़े। और, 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 और। बे, बंद कर बे। अंधरा कहीं के। त तें ह नाड़े च नाड़े अइसे कबे त हमन कइसे बजाबो? अरे हम जैसा गा रहे हैं वैसा बजाओ। वाह, त उल्टा पुल्टा गाथस त। उल्टा पुल्टा बजाओ बे। अरे जमता है कि नहीं जमता है? अरे बने सुलसाल में गाना तहन जमही ना। कौन सा गाना पड़ेगा? त? वैसा बोलो ना। नाड़ी, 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 नाड़ी। नाड़ी, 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 नाड़ी। अबे, काहे के हंसता है बे? मजाक कर रहा है क्या? नहीं, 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 जमत, जमत। जम रहा है ना? आओ। नाड़ी, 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 नाड़ी। अरे बजाओ ना बे। अरे अंधरा हो, गाना उरात में बंद हो गे। खत्म हो गया गाना। त तुंहर में कान वान हे कि नहीं हे? तो तुम्हारा बाजा खत्म हो गया क्या? तब? साले हम काहे को परेशान, रात भर बजा रहे हो। अरे इहाँ नाचा होत हे, नाचा ह रात भर चलथे। हम साला, हाँ, हमारे डेरा में जा रहा है आवाज। अरे त तीर में होहू। मैं एक मुर्गी पाला हूँ और मुर्गी के लिए टेकाया हूँ गोरसी। वो गोरसी में अंडा पारा है सिर्फ 12, और ये समधिन खाने वाला है 13। मैं एक अंडा कहाँ से लाऊं यार? कोई बात नहीं, मैं एक अंडा दुकान से खरीद कर लाऊंगा। घर में है 12, एक मिलाऊंगा, हो जाएगा 13। ए समधिन, ऐसा है? ठीक है, मैं तेरे को 13 अंडा खिलाऊंगा। ऐसे करो, मेरे गाड़ी में बैठो, मैं मार रहा हूँ किक और तुम बैठना ठीक ठीक। ये, ये, ये ले, ये, ये, ये ले, ये, ये, ये ले। हाँ, कहाँ पोचक दिस रे? तो चला जात ने। तोला बइठे ला आत नइ हे। मोर मुड़ मारे रहितिस त। हाँ? मोर मुड़ मारे रहितिस। बने होइस समधिन, बने होइस वो। धन तो तोर मुड़ मारी रेंगिस ते रेंगिस, धन तो ये तोर कन्हैया नी रेंगिस। नी फेर ते ह रेंगे रहते अइसे। तोला तो राग राग के आथे, लटकिस काथे समधी। अच्छा होगे धन तो घरे कर गिरे ते। ए भइया, हाँ दिलीप, ए दे तोर सारी सुर्पनखा आगे। अरे आगे गा? हाँ। आई पाँव परत। हाँ, ले खुशी रह नोनी, खुशी रहो। एके झन दिखथस, अउ तोर भइया वो। अरे भइया के बात ला पूछे भाटो। हाँ, हाँ। ओत कहाँ गे रहिथे ते का, खाय कमा गे रहिथे कहा तो। हाँ। ये दार दिन होइस हे अइसे ते हा, अउ डहर नाव भौजी फेर धर का हे। अउ भौजी धर। अउ ना देगा। चल बढ़िया हे, अच्छा नाम कमाथे, बढ़िया करत हे। फेर आहूँ कहा त फेर आथे। आहूँ कहा त ना, त ते एक काम कर, तोर दीदी भीतरी डहा, जा कहीं काम बुता करे लगबे, मैं देखथों ओला आथे त नहीं आथे। हाँ भाटो। अरे ये दिलीप, ओए, अरे मैं तोला बोले रहेंव रे, दोनों भाई बहिनी धर के लाबे दिलीप करके, ते एके झन ला धर के ले आएस, अरे मोला पूछहूँ त का बताही हरे? भइया, मैं हा मोर ए गाड़ी के हालत ल देखेंव, अउ तोर सारी के हालत ल देखेंव। मैं कहेंव माई पिला ल जोर के लाहूं, ये मोर गाड़ी हो जाही पोच्ची। तेकर ले सबले पहिली ला दे हंव तोर सारी मोट्ठी। अरे दिलीप, अरे तोर गाड़ी के हिसाब से तोर काम ल ठीक करेस बाबू, लेकिन एला कुछू नहीं बता सके। एकर से अच्छा ना, जब तक ये मन ला तीनों झन आमने सामने नहीं रखबो ना, हाँ। तब तक के एकर बात में कोई समझ नहीं आए। तो एक काम कर, ते जा तत्काल एकर भाई ला तुरंत पकड़ के ला। ले ठीक है, मैं एकर भाई पकड़ के ला। तुरंत पकड़ के ला। हाँ। ए भैया। हाँ दिलीप। ए दे तोर सारा आगे, अउ ए तोर सारा ला ए भेड़ी वाले नंगत मारत रहिसे। अरे ये दिलीप। ओए। अरे अच्छा होगे रे, मोर सारा टूरा मन ह ना मोर घर तक पहुंच गे। अगर कोई आधा बीच में सबड़े रहतिस, अरे एकर गोड़ हाथ ला टोर के बइसारे रहतिस मोर भाई। काबर गा? अरे मैं तो सोचे रहेंव यार, ये भेड़ी वाले के बाई ला कोई दूसरा लड़का ला होही का करके, लेकिन कोई दूसरा लड़का नहीं लाने दिलीप। अरे मोर सारा टूरा मंदहा ला हे रे। यही मंदहा ले एक से एक बाई मिल जाथे यार। अरे मैं बताओं का यार, अरे एकर नाम लेके मैं हलाकान हो गेंव। एक काम कर, ते जा तत्काल पटेल अउ दू चार झन पंच मन ला बला के ला। अउ मन जैसे भी फैसला करही, मोर डहर ले सर्वमान्य रही मोर भाई। ऐसे? हाँ। ले ठीक है, मैं पंच अउ पटेल ला बुला के लानत हंव। तुरंत पकड़ के ला। हाँ। ए बाबा पटेल। अरे कोन जी? तोर हाथ गोड़ ले डहन ढकेल। अच्छा, काबर जी? सरपंच भैया बुलात हे। कोन बुलात हे? सरपंच। सरपंच? हाँ। अच्छा, काबर बुलात हे जी? उकर घर तीन ठन टोनही निंगे। अरे, टोनही निंगे हे? हाँ। त ओला कइसे करना हे, भितराना हे कि निंगाना हे रे? ए, भितराना अउ निंगाना हा एकेच हे। ओला निकालना हे बाबा। अच्छा, निकालना हे का? हाँ। त मोला आय ल लगही? हाँ। हाँ, चल आवत हंव त। चल आवत हस? हाँ। भीतरी डहर काला चलात हस जी? ट्रैक्टर चलात हंव, भीतरी म अंधरा नहीं तो। ते रेंगेरा में आवत हंव कथों त। ले जल्दी आ बाबा ना। हाँ। हाँ। ए, घना हवस का जई? काय जी? सरपंच भैया बुलात हे। हव, ले आवत हंव। जल्दी आ भैया ना। हव, हव। हव, हव। ए भैया। अरे काय गा? पंच अउ पटेल आवत हे। अरे थोड़ा जल्दी बला रहितेस गा। जल्दी के हे होगा। अरे ते जानत हस ना। हाँ। एक तो आज बासी तिहार हे अउ आज के दिन हमर घर अउ पटेल घर एक से अवइया जवइया। हाँ। अरे टाइम उसने मत हो जाए कथों मोर भाई। अरे थोड़ा पता लगा, थोड़ा जल्दी बला के ला। ले मैं जल्दी बुला के लात हंव। अब एक तो भेड़ी वाले घलो असकटा गे। असकटा गे हे। हाँ, आवत हे, आवत गई। अरे बाबा जी, इधर आओ। अरे तुम्हारे और साथी लोग आए हैं क्या? नहीं, नहीं, नहीं। दो लोग आए हो? हाँ। डेरा कहाँ पर है? ओ, कोन धरिस? बड़ा। अरे ओला कोन धरिस नहीं कहा भैया? हाँ, हाँ। कोन शहर के कथे? हैं? कोलझर, कोलझर। हाँ, हाँ, हाँ। अरे, कितने डेरे के हो तुम लोग? कितने डेरा है? हाँ, मतलब तो चार पाँच है। चार पाँच है। चार पाँच है। चार पाँच। अरे, ये कौन है तुम्हारा? चरवाहा है? हाँ, वाइचर, वाइचर। वाइचर है? वाइचर। कहाँ से है वो? वो इधर छत्तीसगढ़ से आया हूँ। ए बाबू, इधर आ। छत्तीसगढ़। बड़ा विचित्र है, वाहक भी है समस्या का। समस्या मोला नहीं बाबू, समस्या तोला है। ये बता, तेहा कोन गाँव के हस बाबू? छत्तीसगढ़। अरे गाँव के नाम होही। अरे मंगिया टोला कते करा होथे? बूचा टोला। त कसे रे बाबू, ते छत्तीसगढ़ी तोला भाषा आत होही। अरे जयराम भैया, जयराम। अरे हो, राम, राम, राम। ए, राम राम पटेल कथे, त वह राम राम लटे पटे वाले। का बात है भैया, काबर बला हस गा? अरे बात अइसन टाइप के पटेल। हाँ। मैं ह गे रहेंव यात्रा, तेला तहूँ जानत हस, ये गाँव वाले सबो झन जानत हे। सबो झन जानत हे। और मैं जब यात्रा से आया हूँ, हाँ। और ते मोला जो बात बताइस ना, वो बात हर वास्तविक में सही बात। सही बात है ना? सही बात है भैया। लइका वाला घर से मारपीट के निकाल दिस और घर में रुपया पैसा गहना गुरिया रहिस ना, हाँ। सब ल अपन भाई और बहन दे दिस। रुपया पैसा गहना गुरिया ल घला गा? हाँ मोर भाई। अरे ये तो पूरा तहस नहस कर दिस। अरे मोर घर ला बर्बाद करके रख दिस यार। खैर मोर घर ला बिगाड़ी तो बिगाड़ी, दूसरा घर ला घलो बिगाड़ के रख दिस। काकर घर ला बिगाड़िन गा? इकर मन कर 20 रुपया पैसा, हाँ, हाँ। पीना खाना ये आराम करना है। हाँ। अरे वही नशा नशा हालत में मेरे भाई। हाँ। अरे ये भेड़िया लोग ओकर बाल धर के ले आए। कितना परेशान है यार। इतना ठंड के मौसम में रात भर हो गई नहीं सोए थे। लानो न बे, लानो न बे। वाह। ये हाँ, एक झन हे, दुनो एक संगवारी। एक झन हे नहीं रहू। मैं रो माला। लानो तो कहा थो बे। ना रो माला। अरे लानो तो कहा थो बे। आज काय अंदुरा ना लो माला। चुप ना बे। बड़ा विचित्र रवैया हे गा। साहब, मैं का कहत हूँ? हाँ। सबसे पहले ना, इकरे मन के फैसला करत हस का? हाँ, हाँ। काबर ये छोटे से बच्चा हे कथे। हाँ, हाँ। ये अपन बाई लेके जात हे और एकर बाई चल देथे ना, एकरो भविष्य बन जाही और ये मोर सारा टूरा मंदहा घलो भविष्य बन जाही। त लेगबो कथे अपन बाई ले मन ह। आज मैं पूछे नहीं हो, तुही लही पूछी की के। ओ बाबा जी, हाँ, हाँ, ए दानाव जी। हाँ, हाँ, हाँ। त तोर बाई मिलही त लेके जाबे नहीं जी। क्या तुम लेके जाओगे क्या बे? अरे। बात करता है। अच्छा बात बोल रहा हूँ तो कड़वा लग रहा है ना? अच्छा बात है। चुपचाप बैठो ना। ए भैया दिलीप, ओए, एकर बाई चिन्हेस ते ह गा? चिन्हेत नहीं हो। हाँ। सूंघे लगही। इसने टाइप के बच्चा होई दुधरू दुधरू। ऐसे ना? हाँ। त एक काम कर, कते हरे एकर बाई ते चिन्ह के निकाल दो, ओकर सोपरतनामा कर दे भाई। हाँ। ओ बाबा जी, हाँ, हाँ, हाँ। मैं आपके भाई को, हाँ, निकाल रहा हूँ। हाँ, हाँ, हाँ। बने ढंग से चिन्हना। हाँ, हाँ, चुनूंगा, चुनूंगा। हाँ? चुनूंगा। वाह, चिन्हना कथो, चुनूंगा कथे। और मेरे को एक मेंढी पिला देना। हाँ, दे, दे, दे। बैठो बाबा जी, चल तो वो, ते हरस का वो। ओहो, हो गए भाई भेड़ी वाले। ओहो। ओ भैया। ओ। वो कटकट ले मोटी। हाँ? कटकट ले मोटी। त का मोटी में इनसे मोटी नहीं रही। ओ भैया। ओ। यानो, यानो। दूसरा लानो। यानो, यानो। दूसरा लानो। मतलब नो हे। मर गे दादा। यानो, यानो। दूसरा लानो कथे। नो हे कथे। ठीक है बाबा जी, मैं दूसरा लानत हूँ। चल तो वो, ते हरस का वो। ये तो सोझा छत्तीसगढ़ी हो। छत्तीसगढ़ी हे? हो। त तोला कैसन चाहिए? ओ भैया, राजस्थानी, राजस्थानी। राजस्थानी? हो। त मैं तो राजस्थानी मन ला पहचाने नहीं हो। एक आध ठन पहचान बताओ। हो, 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 हो। ये रपो। एंड्रा पो, एंड्रा पो, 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 पो। मतलब का होही भाई? हाँ, मतलब गोदना वाली। हाँ, गोदना वाली, गोदना वाली। ठीक है बाबा जी, मैं गोदना वाली निकाल रहा हूँ। चल तो, तें हरस कबो पो, पो, पो। ओ मालिक, मालिक, किधर गए वो? अरे मारी किसे? ए, तें हा तोर बाई ल काबर ढकेलत हस? कहाँ ढकेलत हों, पेलत हों बे। ओ मालकिन, ओ ननकू बालक को कोन दूध पिलाही ओ? ओ मेंढी से दूध पिलाही ओ। ए, तें हा तोर बाई ला काबर मारथस? कहाँ मारत हों, पीटत हों बे, पीटत हों। ओ मालकिन, मालक को छोड़कर किधर गए वो? कौन पीरू नवाडूंगा? गलती ना करे यो मालिक। ए, तें हा तोर बाई ल काबर मारथस? अरे हमारे भाई को हम कुछ भी करें। अरे कुछ भी करना हे त तोर डेरा में लेके तहन मारा चैठा था। ए, वकील। हाँ। तुम्हारे मालकिन 100-150 लेके जा रहे। हाँ। ओ मालकिन क्या बम लगा? अबे! पता ना पकड़े हो। मालकिन, मालक पीठ ला मारा, चट चट बाजत हे वो। जतर कतर, जतर कतर, जतर कतर। ओ भैया। हाँ। वो हमारे मालकिन को लाया कौन लड़का है? बात अइसे बाबा जी, जइसे आप अपन बाई के संकट में पड़े रहेव ना, वइसे हमर सरपंच भैया जो हे अपन घर गिरस्ती में फंसे। 5 मिनट बैठ बाबा जी, वो लड़का ल बिल्कुल दिखात हों। अरे वो कौन, पहले हमको दिखाओ। 5 मिनट बैठ ना, बैठ, बैठ।